हे भगवान, मैं रोज तेरे मंदिर में आऊँ हूँ अर तन्ने मेरी हमेशा ल्याज राखी है, तन्ने बिना मांगे सब कुछ दिया है। बस मेरी एक दो मनोकामना और पूरी कर दे। मैं वादा करूंगी, मैं कदे मंदिर में आणा नहीं छोड़ूंगी। एक तो मेरे बेटे के सुथरी बहू आ जा, संस्कारी बहू आ जा, अर एक मेरे जमाई के पैर में दिक्कत है, उसने ठीक कर दे। बेचारा बहुत दुखी हो रहा है भगवान जी, और कुछ ना मांगती मैं। अरे बाबा, मेरे तो न्यू समझ में ना आती, मन्ने तो किसे का बुरा भी ना करया, किन कर्मां का फल मन्ने मिलन लाग रहा है। Our new कह्या करे हैं, ब्याह पाछे छोरी का ठिकाणा सासरा ए होया करे। जब बाबा सासरे आले लायक ना लिकड़े, तो अब बेटी कित जावे? इब अपने पीहर में बैठी हूँ, लोगां के बोली ताने सुणन लाग रही हूँ। अक देख, ब्याह दी थी, इब अपने घरां आके ने बैठी है, किमे ना किमे कमी रही होगी। सारे ढाल के बोल सुनने पड़े हैं बाबा, अपनी इस बेटी की भी सुन। रीना, सबर राख बेटी, सबर का फल मीठा होया करे। अर तन्ने के बेरा कोन्या, हम किसे का बुरा ना करते, तो भगवान म्हारी गेल्या क्यूकर बुरा कर सके है? ये सब तो कर्मां के लेख सैं बेबे, भगवान ने चाही ना तो सब किमे ठीक होगा, तू रो ना। अर बेटी, जब भगवान सारे सुख दे देगा, तो हमने दुखां का क्यूकर बेरा पट्टेगा? दुखी होकर तो सुख हो ना। माँ, खुद खातर कुछ ना मांगती, बस न्यू चाहूँ, तेरा जमाई तो कम तै कम अपने पायां पे सुथरी ढाल खड़ा हो जा। दुख देना है, हाथ पां तोड़ने हैं, बाबा मेरी गेल्या कर ले जो करना है, उसने दुखी कोनी देख सकती मैं। खुद खातर तो कोई ना मांगदा बेबे, सब अपना परिवार खातर आवां आड़े। अर वा ए माँ आली बात सै, जब सब ने सुख मिल जाएगा, तो इसके दर पे आओगा कौन? ठीक कहण लाग रहा भाई। बेटी, छू ले चरण, आस्था राख, भगवान सब भली करे। जय बाबा, करिए मेरी बेटी की भली। आ जा बेटी। चप्पल पहर ले। माँ। हाँ। चप्पल। चल बेटी। एक तो इतनी गर्मी, ऊपर तै दुखी कर दिए। वो टेम्पो वाले नै आड़ै सी ना ल्याता। पर तो तेरा दिमाग चल गया के? पाणी कोनी था गोडे गोडे, बेचारा दुखी हुआ, अपने के जोर पड़ गया। सारी उम्र दूसरां का सुख देखे जा सै, अपना कोई सुख नहीं। हमने दुखी करके राजी रहे। हाँ बेटा। माँ, क्यों डटाया करो 24 इसकी घंटे? बायण सै बिरड़ान की। फिर गुस्सा नहीं आओगा? तन्ने बेरा इसमें कितना बोझ है? ले तो मन्ने पकड़ा दे, मैं ले चलूंगी, जब तो नाटगी बाबू। हाँ, ये बिरड़ावै सै। हाँ बाबू। हाँ बेटा। ये मंदिर तो कती बियाबान से में है। हाँ, तो मंदिर तो इसी जगह होया करे बेटा के। अपने रहण की व्यवस्था तो गाम में ही होगी ना? देखां, गाम में देख लेंगे, आधा टूर काट ले, हाँ, फिर गाम में देख लूंगा कोई। अच्छा, ठीक। तो तम दोनों को तो कमेटी अपने आप करेगी। हाँ, वो कमेटी आले करेंगे, उठै अपना बंदोबस्त किते रहण का। ठीक है। हाँ, उन तो कह दूंगा मैं। बेरा कोनी, के करेंगे, के ना करेंगे। हाँ बाबू। हाँ बेटा। आड़े तै तो मेरा कॉलेज भी दूर ही पड़ेगा। ये पहले जिस गाम में पी रहा करते, उड़े तो पास में ही था कॉलेज। बेटा, 2-4 महीने की बात है, फिर तेरा कॉलेज बदलवा दूंगा। और रही बात अपने रहण की, तन्ने बेरा अपने कमेटियां काम है, जित आदेश दे अपन उठै रहना पड़े सै। मंदिर तो बहुत सुथरा है, है ना माँ? हाँ बेटी। मन लागे ना। आ जाओ ना, आ जाओ, पर धोक मार लो पहले। मंदिर तो सुथरा ही होया करे। कित जाणा है जी आपने? बेबे, जाणा तो अजीतपुर है, पर बहुत देर होगी, कोई साधन ही ना मिला अर ना कोई ढंग तै न्यू बता रहा, बस आवे भी गी अक ना। बस तो जा ली बेबे, 2 बजे का टाइम रह्या करे उसका, निकल गई वा तो। अर इस रूट पे किम्मे साधन ना मिले इब, ऑफ रूट हो गया ना यो। हाँ, वा ए तो, मेरे खातर भी नया है यो रूट, आज पहली बार आई। पहली बार? हाँ, वो वैश्य कॉलेज में थी। वैश्य में ही मैं जाया करूँ। अच्छा। हाँ, फिर नए नए आज क्यूकर? वो इसा है ना, मेरा बाबा पुजारी है अर अजीतपुर में मंदिर में आए हाँ, तो आज पहला ही दिन था इस साइड पे। अच्छा, अच्छा, चलो मैं छोड़ दूंगी। बहुत बहुत धन्यवाद आपका। कोई बात कोनी। बैठिए। हाँ, चलो। ओहो, देख के कोनी चलाणी आंदी के? आज मुंह ठा के न्यूए बिना नहाया धोया। ना, जब ना चलाणी आवे तो घर तै लेके चालणा जरूरी है के? तुम्हारा कोई बात नहीं। के कोई बात ना? गलती चाहे किसे की हो जी, माननी तो मन्नै ही पड़ेगी। गलती है तेरी, तन्नै चलाणी कोनी आंदी, आंदा ढूंढ किते का। कोई बात नहीं। लो, मैं करवा दूं। के करवा देगा इब? रुक एक बार। बस नहीं, झगड़ा मत कर तमन्ना, रहने दे। ए, के झगड़ा ना करूं, ये स्टार्ट कोनी होंदी। के कर दिया इसके? लो, मैं देखूंगा ट्राई करके। मेरा पापा मारेगा मेरे। पहले नाटै था अक लेके मत ना जा इसने। कर दी स्टार्ट। कोई बात कोनी, मैं मैकेनिक धोरै फोन कर दूं, वो जल्दी आ जाएगा, ठीक कर देगा। रुपये भी तू ही देवेगा? हाँ, हाँ, कोई दिक्कत कोनी, मैं आपकी भरपाई कर दूंगा, जो भी आपका नुकसान हुआ है। दिक्कत कोनी बेबे, थोड़ी देर डटना पड़ेगा आपां ने। डटना पड़ेगा? हाँ। पर तमन्ना, मेरे तो प्रॉब्लम हो जाओगी, आरती का टाइम हो रहा है। तू डरा मत ना, रुक, छोड़ के आओगा इसने। हेलो। ओ हेलो। भाई साहब, आड़ै आणा था आपने मोड़ पे, कितना टाइम लगेगा? 2 घंटे। अगर आपने कोई ज्यादा दिक्कत है तो मैं छोड़ आऊंगा। हाँ, दिक्कत सै, छोड़ के आ इसने। क्योंकि मैकेनिक ने टाइम लगेगा। मन्ने अजीतपुर जाना है और 5 बजे तै पहले जाना है। कोई बात कोनी जी, इन्ने मैं छोड़ आऊंगा, आप भी चलो अगर आप लेट हो तो। अच्छा, मन्ने बेरा है, पीछे तै मेरी स्कूटी और उठवा देगा, मैं तो कोन जाऊं छोड़ के। कोई बात कोनी जी, आपने ना विश्वास है तो मैं इन्ने छोड़ आऊं, आ जाओ। मैकेनिक भी भेज दिए। हाँ, मैकेनिक आवे है थोड़ी देर। अकेली रह जाओ। हाँ, कोई दिक्कत कोनी। मेरा तो रोज का काम आड़ै आणा। बाय। बैठ जाओ जी। इसमें साइड में तो लगाना पड़ेगा। वैसे मैं भी अजीतपुर तै हूँ, पर आप मन्ने आज तै पहले कदे देखे भी कोनी, ना कदे अपनी मुलाकात हुई। जी, हम अजीतपुर के मेहमान हैं। अजीतपुर में जो मंदिर है ना, उसके नए पुजारी आए हैं मेरे पापा, तो पूरी फैमिली I, तो उतरे वहाँ। अच्छा, अच्छा, वो मंदिर में नए पुजारी, आप उनकी फैमिली तै हो? जी। वैसे आपका नाम? जी, शालू। देखो जी, इतना सब कुछ होया, लेकिन मन्ने आपका चेहरा पे बिल्कुल भी गुस्सा ना दिखा। बहुत सहनशील हो आप। देखो वा, डायन की ढाल खाऊ पाड़ूं, खाऊ पाड़ूं हो रही है। ना, इसी कोई बात ना है। वा भी अच्छी लड़की है, बट वो है ना, उसकी स्कूटी खराब होगी, उसको नुकसान हो गया था, तो उसका थोड़ी हाइपर हो गई थी, पर बाकी कोई बात ना है इसी। गुल्लू, ए गुल्लू, के हो गया? किम्मे ना माँ। बावला बुवला हो गया के किम्मे? ना माँ, क्यां तै बावला होऊंगा? बेरा ना। आप आप हंसण लाग रहा है, आप आप हाथ न्यू न्यू चल रहे हैं। इबे भी न्यू करे था के? सांझ ने भी जब रोटी खाण ती दई ना मन्ने, हाँ। रोटियां में ध्यान कम और बेरा नी कड़ै ध्यान ला रहा था। और के माँ, बेरा ना के हो रहा इसका? मानदा दिख्या करदा ना, तो सारा लगवाया करदा। ईब आके भी बैठ लिया, लेकिन भाई साहब ने कोई होश ए कोनी। अच्छा, जब तू दुखी हो रहा था ना बैठती है ना, तो मैं देखण लाग रही, मखा गुल्लू लोट रहा है और यो दुखी हो रहा है, के बात है? जीजा आके बैठ गया, तेरा ध्यान ना कोनी, किम्मे बतावैगा के? ना माँ, इसी किम्मे बात कोनी, तम खामखा बहम कर रही हो। तो आज तो पहले तो ना होया ऐसा कुछ, बता दे, ना तो ऐसा मारूंगी कान पे। सांझ ने रोटी भी ना खाई ढंग से रे। अर तन्ने कोनी बेरा के, पहला कान पर लाग लिया करे इसके, जब पाछे बात बताया करे यो। एक धर दे ना, अक बता देगा न्यू है। वो माँ। हाँ, बात तो सही, बात तो सही। के? कोई छोरी सारी तो पसंद ना आगी तेरे? डट जा। हाँ, पक्का। आप बताण दे, आ बता। सही कहो बेबे, एक छोरी है माँ। हैं? मैं पसंद करूँ उसने। कित की है? अपना जीतपुर की है। कुत्ते, गाम की गाम में ब्याह करेगा? हैं? थप्पड़ तै कौन काम चल रहा है? मूर्ख रानी। डट जा, पहले पूरी बात सुनेगी? हाँ। अजीतपुर में रहवै है। अपना पुजारी कोनी है मंदिर में नए, उनकी छोरी है। अच्छा, फिर तो पकड़िए लठ। बेटा, यो काम तो तन्ने एक नंबर का कर दिया, मेरी टेंशन दूर होगी। अरे मन्ने ढूंढनी पड़े, के ढंग की पावे है कि ना पावे। रीना, पुजारी की छोरी, तो पुजारी ने किसे के संस्कार दे रखे होंगे? बढ़िया दे रखे होंगे माँ। हैं? और संस्कारी बहू की मन्ने जरूरत थी, और मेरे घर में आगी तो सैले हो जाएंगे। ये तो बढ़िया काम कर दिया ही ना, है ना, तो बेरा ना कितने की चप्पल तड़वावे तेरी। बेटा, जिंदगी में है ना तन्ने जन्म लिया पाछे एक यो काम बड़ा हा चोखा करया है। फिर तो माँ। सुथरी भी है माँ। मन्ने बेरा। तो दो घड़ी देखता रह जा। अच्छा। तू क्यूकर पसंद आया? तन्ने अपनी शक्ल देखी है शीशे में? ए माँ, मेरा भाई न्यू तो देखिए नक्शा कितना सुथरा है, लाग रही तू किम्मे हो कहने, तू न्यू करीब। उसका बेरा कोनी माँ, उसने माँ पसंद आया को ना आया, लेकिन मन्ने तो पसंद आया। फिर मैं चलाऊं बात? हाँ, यही तो बात कहूँ थी, तू कर ना बात आगे। मैं जा आऊं ना। हाँ। ठीक सै। ला, या बात तो घर घाल लांगे तेरी। ये बोले भी गा किम्मे, हैं? तन्ने नू बेरा था ताऊ, मन्ने कॉलेज जाना है, वार हो है, फर्स्ट पीरियड का टाइम हो रहा है, पूरे ल्याके बैठा दे है ले। के कॉलेज कॉलेज लगाई रखा है यार तू? कन कॉलेज जाना है? के कॉलेज कॉलेज है? आड़े देख कितनी शांति। उरे तो शांति है, पर या शांति मेरी जिंदगी की भंग हो जाएगी, जे इस बार मैं पास ना हुई तो। जिंदगी ते रिलेटेड बात करण खातर तो तन्ने आड़े ले आया हूँ मैं। एक बात बताऊं? के? मन्ने घर ने ब्याह की बात करी। थारा ब्याह करे हैं? मेरा ब्याह करे हैं, पर किस गैल करे हैं ना कुछ। के फर्क पड़ा है जब ब्याह हो तो? तन्ने मैं पसंद कोनी? मन्ने तो पसंद हो। बस तो मेरा ब्याह तो उड़े होगा, जड़े मेरी पसंद होगी। बस बात कर ली तुमने? हाँ, आप ही ब्याह करांगे। इतनी तावळ के है? मन्ने मेरे माँ बाप से भी बात ना करी है, और के बेरा वे हाँ करें ना करें, समझा है ना तू बात? तन्ने बात करने की जरूरत ना पड़े। मेरे बाबू के थोड़े अलग विचार हैं और वे न्यू चाहवे हैं कि मैं संस्कारां के दायरे में रहूं, पढ़ूं लिखूं, जिस तरह ना लोग उन्हें इज्जत देवे हैं ना, उसे तरह मैं भी एक इज्जतदार घर में जाऊं। क्यों, तन्ने म्हारा घर इज्जतदार ना लगता? किसी बात करे है, तम इज्जतदार हो, परिवार भी इज्जतदार है। मैं तो बस इतना कहूँ थी कि एक बार मैं पहले बात तो कर लेती घरां, थोड़ा सा तो टाइम दे ने मन्ने। तेरे धोरे सिर्फ शाम तक का टाइम है, अगर जो करेंगे मैं करूँगा या मेरे घर के करेंगे। ठीक सै, फिर आज मैं जाते बात कर लूँगी। वा तेरी मर्जी है, मन्ने तो बात करे रखी है। तो बेटा, जाऊँ मैं मंदिर में, लेट होण लाग रहा हूँ। आरती भी करणी है, साफ सफाई भी करणी है। बाबू, इतनी देर बाट देख ली, थोड़ी देर और सही, बस आते ही होंगे। सही कह है छोरी, जब इतनी देर बाट देख ली, थोड़ी देर और सही। तो बेटा, और कितनी बाट देखूं? ये मन्ने भी तेरी खुशी देखणी है ना। अरे म्हारे धोरै और सै भी के तेरे सिवा, और तेरी खुशी ना सोचूंगा तो और किसकी सोचूंगा बावली? मैं डरूं बेटा, कदे कोई गलत फैसला ना हो जाए। आगे बाबू। जा बेटा, तुम एक काम करो, बेटी ने ले जा, इनके जलपान की व्यवस्था करो जाके, जाओ। आजा बेटा। राम राम जी। आ जाओ। नरसिंह जी, आप? माँ, तू जाणे इनने? अरे डट ना तू। अच्छा जी, बैठो। नरसिंह जी, आपके दो छोरी हैं के? ना जी, मेरे तो एक ही छोरी है। या वाए छोरी है ना, जिसका ब्याह बालक सी का कर दिया था? हाँ, वाए है। फेर तेरी छोरी ने दोबारा ब्याहणा चाहवै है के? अपणी विधवा छोरी ने मेरे छोरे का ब्याह होगा के? किसी बात करो हो जी आप? मन्ने कोई विदा थोड़ा ही करी थी छोरी, और वो तो वचन भर राखे थे हमने, जिद उसका बालकपण में ब्याह कर दिया था। ब्याह कर दिया था, ब्याह होते वा खागी खसम ने। मेरे भी एक छोरा है। माँ, हाथ जोड़ूं हूँ जी, इसी बात मतना बोलो आप। किसी बात करूं? जिस छोरी का पहला ब्याह हो रहा हो, उस छोरी ने म्हारा मत्था मंडोगे के? हैं? न्यू ना बोलो, आपका आगे हाथ जोड़ूं मैं। क्यों, मेरे आगे क्यां तै हाथ जोड़ै है? हाथ जोड़ तेरे खसम के आगे। मेरा भोला भाला छोरा फंसा लिया। के बात है, व्यापार खंडा रहे हो के? आपने भगवान का वास्ता है जी, ये सब तो मत लिकाड़ो मुंह तै, जो बोलण लाग रही। इसमें इस कन्या का के दोष है? ये तो जो विधाता ने लेख लिख राखे सैं ना, उनकी मार सह रही है। और आप ये वचन बोलो। माँ, के है यो सब? कोई हमने ही बताओगा? चुप हो जा। पूरी बात का ना बेरा हो ना, तो बीच में नहीं बोल्या करते। सच्चाई का तन्ने बेरा ए कोन्या। ज्यूकर यो आड़े इस गाम के मंदिर में है ना, न्यू यो कदे म्हारे गाम के मंदिर में तेरे मामा के रहा करते। अर इसके छोरी थी या छोटी सी, अर इसका ब्याह कर दिया था, अर ब्याह होती ए खागी थी अपने खसम ने। सांप लड़ गया था उसके, सांप। मेरा छोरा इतना सालड़ कोन्या अक बो किसे गेल्या ब्याह कर लेगा। ये तो मन्ने बेरा ना था, ना आण द्यूं थी के मैं आड़े। विधवा है या विधवा, अर इसका फर्क ना पड़ता होगा। मेरा फर्क पड़ा है एक विधवा ने अपने घर की बहू बनाण में। अर साइड दे नै चलो इब। पर माँ, वो तो बचपन का ब्याह था, आजकल कौन मानै इन चीजां ने? मैं मानू हूँ, अर मैं ना होण दूँ यो ब्याह। अर तेरी छोरी ने समझा लिए, अपनी औकात में रहवै। आज पाछे मेरे छोरे कानी है ना, आंख ठा के भी नहीं देखेगी। माँ, चल। माँ। बात तो सुन लो। चलो। सुन तो। चल। माँ, एक बार। चल, चल। बात तो सुन लो जी। कुछ ना सुनना हमने। बेटा। माँ। क्यों करा बाबू थमने इसा? इतनी बड़ी बात अर मेरे तै लको के राखी। मैं इतने सपने संजो री थी, पढ़ूंगी, लिखूंगी, मेरा भी एक घर परिवार होगा, मेरा भी ब्याह होगा। पर मेरा ब्याह तो पहले हो लिया था। मन्ने आज बेरा पाट्या किसे गैर तै अक मैं विधवा हूँ। क्यों करी बाबू, तम ही मन्ने बता देते। मैं लिमिट में रहती, मैं अपने दायरे में रहती। मन्ने कोई हक कोन्या अक ये सपने मैं देखूं। तन्ने भी लको ली माँ ये बात मेरे तै। क्यां तै? तो कोई भी माँ बाप इसा कोन्या अक जो न्यू सोचेगा उसका बालक के सपने मर जाए। जै या बात तेरे तै मैं पहले बता दूंगा, तो जो तेरे सपने आज मरे, ये कई साल पहले मर जा, अर मैं नहीं चाहूँ था अक मेरी इकलौती बेटी के सपने चूर चूर हो जाए। मारो तो, माँ, सुन तो, माँ। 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 माँ, मान जा ना। माँ। ना, ना, कर ले तू छोरी तै ब्याह, तन्नै माँ की के पड़ी है? अरे, तेरा बाप मर गया था, एक माँ मर जाएगी, तेरे तै कोई फर्क नहीं पड़ता। कर तू ब्याह, ठीक है? माँ, उल्टा काम मर, करे। ना, ना, मरण दे मन्नै। माँ, नू क्यों करया करे तू? बालक आली हरकत ना करे माँ। माँ, मान जा। फिर तू ही मान जा ना भाई, माँ का कुछ हो जाएगा। माँ, माँ रुक तो। वा छोरी तेरे तै माँ तै बढ़ के होगी के? माँ का कुछ हो जाएगा। ठीक सै माँ, तन्नै मेरी कसम लागै, मैं भूल जाऊंगा तेरे खातर अपणे प्यार नै, पर तू यो काम ना करे। तू जिस बड़ कहूगी मैं नुए करूंगा, बस यो काम ना करे माँ। हाँ माँ, उतर ले। देख भाई ने कह दी ना, जुकर तू कहेगी यो नुए करेगा। सच्ची कह ना? हाँ माँ। मैं के थारे बारे में बुरा सोचूं हूँ? माँ हूँ, अपने बालकां के गलत होंदा ना देख सकती मैं। इस बात नै चाहे तुम कुछ भी समझ सको। माँ, ठीक है ना माँ, तू है माँ? आज तो श्याणा आरती में भी जी ना लाग्या। मन उठा उठा हो रहा है। जी लागे कुकर, ध्यान तो पड़्या और किते। शालू। शालू, यो के है? जा, जा, जल्दी से भीतर लेके जा। ये लत्ते बदल लिए। चल बेटी। क्यों बाबू, क्यों बदलने हैं लत्ते? अर नू बताओ, ये लत्ते बदलण ते मेरी किस्मत बदल देगा के तू? के भेष बना राखे तू, बदल ही। सच्चाई है या, यो ए भेष है मेरा, अर यो ए होणा चाहिए। एक विधवा का और के भेष होवेगा? ना बेटा, अरे बावला, तेरी खुशी की मारी तो मैं इतने ध्याड़े भरण लाग रहा था कि इस भेष में देखण खातर तने। बाबू, गलती करी ना फिर तने। नू बता, मन्ने शुरू तै या बात बेरा हुंदी ना, तो इतने सपने ना सजोंदी मैं, प्यार ना करती मैं, उसने अपना ना मानती मैं। आज उसकी माँ चली गई ना मन्ने ठुकरा के, के बच गया माँ मेरे धोरे, बता ने। बेटी, तेरा आगे पूरा जीवन पड़ा है और तेरी जिंदगी में रंग भरेंगे, पर तू एक काम कर, इस बाणे ने बदल दे। ना बेटी, तेरे पर ये अच्छा ना लागता। मेरी जिंदगी के रंग माँ, उसकी माँ की मारी ठोकर गेल खत्म हो गए। तू बता ले बाबू, एक बार वो तन्ने ढूंढा मेरे खातर, वो भगवान ने ना छोड़ा। और जो मन्ने पसंद करे, वो समाज ने। और हिम्मत कोना मेरी और किसे ने अपना मानने की। और मजाक ना बनावे मेरी जिंदगी का, मैं नहीं रह लूंगी। तो बेटा, यो कोई ब्याह था के? यो समाज तो नुए बात मारया करे। अरे, जो छोरी घर ते विदा ही नहीं हुई, उसका ब्याह कुकर हो जाए? वो तो ठीक सै, म्हारे वचन हो रहे थे, तो वो हो गया। बाबू, तम नू चाहो ना, मैं आराम तै रहूं, मैं शांति तै रहूं। मैं हाथ जोड़ूं, मेरा आगे ब्याह और परिवार का जिक्र ना करिए तू। मन्ने न्यू रह लेण दे। अगर ना उस भगवान ने मेरी या किस्मत चुनी है ना, तो मैं उसके चरणां में रह के जिंदगी काट दूंगी, पर किसी और की ना हो सकती मैं। के बात करे है बेटा तू? अरे कौन इसा निर्भाग माँ बाप होगा जो अपनी बेटी ने इस बारे में देखेगा, जो कि वा इस बारे की हकदार ही नहीं। एक काम कर बाबू, मार दे मन्ने। जीण जोगी ना, मार दे मन्ने। कदे ना सोची थी कि अपनी किस्मत आपां दोनों ने न्यू मिला देगी एक दूसरे के साथ। देखो जी, जो होया वो तो मैं बदल ना सकूं। मेरा ब्याह भी घर कां की मर्जी तै होया है, पर मैं आपका दर्द समझ सकूं हूँ कि आप में के बीत रही होगी। आगे जिंदगी आपां दोनों ने बिताणी। देख लो, सब किमे आपके ऊपर है, क्यूकर लेके चालो और क्यूकर ना। इसमें तेरा के दोष है? जो परिस्थिति मेरे गेली थी, वा तेरे गेली थी। बस तेरे तै एक ए बात कहना चाहूँ, अगर मेरी जिम्मेदारी में कोई कमी रह जाए, उस चीज का उलाहना ना दिए कदे। ना ना, आप इस चीज तै बेफिक्र रहो, मैं किम्मे ना कहूँ आपने। दुख तो मेरे मन में भी है, थारी माँ रिश्ता लेके चली गई थी और मेरे घर क्यां नै हाँ भर दी, नहीं तो जिस घर में दुल्हन बन के मेरी दोस्त आणी थी, उसकी जगह पे मैं बैठी हूँ। यो सब तो किस्मत का खेल है, आदमी सिर्फ कोशिश कर सके है, उस कोशिश में वो कामयाब हो ना हो, या तो ऊपर आले की मर्जी है। सही कहो आप। बेटा, ठीक है डॉक्टर, कि मैं जवाब दूं ना देते, ठीक होगा ना हो। लार सा दे रहे हैं हमारे डॉक्टर तै। और बता के, इब्बे भी न्यू कह दिए, एक महीना और दवाई चालेंगी, इब्बे कोना लिकड़ै या राड। या राड लिकड़ लेगी जब न्यू बेरा पटेगा, चल्या जागा कि ना चल्या जागा। काढ दे क्यों ना, बता। तो फिर पाछली बार गए दवाई लेने, जब भी या बात कह दी थी, बोले हाँ बस थोड़े टाइम में लिकड़े जाएगी। इब दिखाण गए, इब फिर एक महीने का नाम टेक दिया। अपनी मर्जी तै कर। राम राम आंटी। राम राम बेटा, राम राम। आ जा। ले मैं मोढा देऊँ। बैठ जा। और आंटी, घर परिवार सब ठीक है? सारे बढ़िया बेटा, अपनी सुना। बस आंटी ठीक ठाक। और आंटी, गुल्लू कित गया? गुल्लू तो भाई आड़ै सै कोन्या। ऊपर है माँ। सै? हाँ। बोल। ऊपर सै। भाई, आइए नीचे। और आपके पैर में किमे हुआ आराम? के आराम होगा? डॉक्टर किमे जवाब तो देते कोना बेटा। के बात है? राड कढ़वाण की कहवां, हाँ, आज बुलावां, तड़कै बुलावां। ये दे, बोलो। अरे भाई, मेरे हाथ रे, फिर कहीं मन तो बड़ा टाइम है ना। तू क्यों उठावै था भाई फोन? कोई बात ना रे, इस बहाने आ गया घरां, बता के जुल्म हो गए। कोई जरूरी काम था? जरूरी काम का तन्ने बेरा है भाई, बोलो। ऑफिस पर रेड पड़ी थी। हाँ, बेरा अच्छा है भाई अमित, कार्रवाई चल रही है। डॉक्यूमेंट तो अपने सारे पूरे सैं, मिल गई होगी क्लीन चिट। किसा क्लीन चिट भाई गुल्लू, किसे ने कागजां में हेराफेरी कर राखी थी और ऑफिस सील कर दिया। फिर भाई? फिर तो भाई तमने बेरा है, ऊपर तो अपडेट आई है, जो लाग रहे थे सारे हटाने पड़ेंगे। यार, इतने साल की मेहनत सै अमित तुम्हारी। भाई, मेहनत तो मेरी भी है गुल्लू, मैं भी थारे गेल जाऊँ, मन्ने के कोई रखेगा? अरे, या के होई रे, म्हारी कमाणी आई होई। ए बंटी, कमाणी तो मैं भी, मैं था एकला। ना, चल ठीक सै भाई, तन्ने बता दी। फेर ही बोल। कोई बात ना माँ, न्यू क्यों हिम्मत हारी? कोई और काम धंधा देख लेगा मेरा भाई। और काम धंधा देख दे, दिक्कत आओगी बेबे। बेबे, इब एक्सपीरियंस तो इस चीज का था। और काम में जम्या रहे ना बात, तो ठीक हो है। इब यो छोड़ के ना दूसरा काम पकड़ो, दूसरे ने छोड़ के तीसरा पकड़ो। ठीक सै आंटी, भाई गुल्लू, बैठ जा रहा। एक दो जगह और जाना। आंटी, एक दो जगह और जाना, फोन पर उठा रखे तेरे पे भाई। चल ठीक सै। एक बार जा आऊं। ठीक सै, जा आ। अरे यार, तुम ना तो सुनाई गुल्लू, मन्ने तो टेंशन होगी बेटा। माँ। हाँ बेटी। अब दादी बनने वाली। सच्ची भाभी? हाँ। ये तो बड़ी खुशी की बात बताई। तो बूढ़ी शक्ल के बैठा की, जा ना मिठाई मिठाई लिया। ये दिवान बेबे, इसी की बात करे। बड़ी खुशखबरी सुनाई तन्ने तो। कति वो कहा करे ना, बुझे और दीवे में तेल गल गया। तू दादी बनेगी और मैं बुआ। वो फूफा। अरे वो कुत्ता पापा। पापा।